त ले I love you बोल। ए, मैं नइ करंव, हे, मोर शरम भगवान कहाँ जय जोहार, जय छत्तीसगढ़ हे, मुंह में डालत हंव। आपके संगवारी हो, पेट में पोटर पोटर। चूहा कूदत हे। चूहा कूदत कथे, दे, दे, दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह हो चुके हे और आज हरे 14 तारीख और मैं हूँ अपन ससुराल में और आज यहाँ पूजा पाठ हे, जे कारण से आए रहेन वो दिन आज हे। तो आज पूजा पाठ हे और अभी ससुराल घर में हवंव, अभी चाचा घर साइड जाना हे जो कि यहाँ से थोड़ा दूर में हवय। यहाँ आज सुबह सुबह नाश्ता में बनत हवय इडली और नारियल चटनी। तो नारियल चटनी के जो हे पेस्ट ला तैयार करत हे, नारियल ला ओला घिस के चूरा बनात हे, तो आप सब ला देखाथंव ओती जाके। तो आज के वीडियो में बने रहो संगवारी हो। आज हमन आप ला अपन ससुराल के सैर कराबो, यहाँ आए के बाद का का होवत हे वो सब चीज ला देखाबो, वैसु भी दिखाही। तो आज के वीडियो में बने रहो। चलो चलथन वो तरफ, जे तरफ नारियल चटनी तैयार होत हे अउ इडली तैयार होत हे। तो देख सकते संगवारी हो, एदे इडली बने के तैयारी चलत हे, त नारियल ला पीसत हे मम्मी हा। सांभर चटनी में? नहीं, नारियल। ये सांभर चटनी के लिए हरे का दाल हे ना? ये भुंजा गे का? संगवारी हो, एदे किस डले हे, एदे नारियल ला। ये दे दे, ये दे भोलेनाथ। जय जोहार संगवारी हो। रमंज, रमंज, बने रमंज। जरथे तो। गरम हे? हाँ, गरम गरम में निकले नहीं सिरका। तो संगवारी हो, एदे स्टार्ट होथे, मोर बहन डालत हे फोरन भूंजा के सब ला। ए संगवारी हो, भूंजे के स्टार्ट कर डले हेवे नारियल, मिर्ची और मीठा लीम के पत्ती। तैयारी चलत हेवे। का का डालेस बुआ? और लौकी और एमा डला के टमाटर और नमक। हाँ, ये दे। इसके बाद इसको फ्राई करेंगे। हाँ, तो हमर बुआ हा। इमली के पानी, अब फोरन देबो प्याज के और लहसुन के मिर्चा के। ये दे संगवारी, अपन देखो सांभर बनाए के तैयारी चलत हे तेन। हमर चाची बुआ मन हा तैयारी करत हे। अब ये ढाक के ऊपर एहन चढ़ा दो हाथ में। हाँ। संगवारी हो, ये दे, अब एला मिक्सी में पीसबो, हम तड़का लगाबो। संगवारी हो, ये दे हमर चाचा रे, ये दे, सबसे छोटे चाचा। ये दे, नोहर हो कहा देखते हो, ये दे। जय जोहार कहा चाचा। लेन चाचा, एक ना। जय जोहार कहा चाचा। हो, ये दे। डालही मोर बहिनी हा। मिक्सी में थोड़ा थोड़ा करके सबो डालबे निशा? सबला डालबे? थोड़ा थोड़ा करके डालही। पतीला लाना वो। ए दे रखे बर पकड़ो। ए दे डालत हे, चना दाल भी डालत हे। एला हमन हा रात कन भूंज के मोर बहन हा निकाल डाले रिहिस हवय अउ पानी में भिंगा दे रिहिस संगवारी हो। एला ए दे चना दाल। थोड़ा सा पानी डाली। चालू करत हूँ। पीसे के बाद दिखाबो संगवारी हो, कैसे पीसा हे तेला। पिसा गे संगवारी हो, आप मन देख सकते हो, ये दे मस्त पिसा हे एक नंबर। अउ पानी डालत हे। अरे हो, ये दे पेस्ट बन के तैयार हो गे। अरे मोर बहिनी हा एकदम काम करत हे, अउ आज शाम कन मोला छोड़ के चले जाही, त कतिक तकलीफ होही ते मैं समझ। हाँ, रोबे ना, रोबे। ए, नहा ना दी तू तहूँ। कहा थोला, मत जाबे, मत जाबे कहिके त एकर सासू माँ ही लेगे बर, त शाम कन रिजर्वेशन करवा दे नागपुर बर। टिकट बुकिंग हो गे ना नोनी? त जाना छे का? जाना छे या? त एक दो दिन रुक जाबे, मैं कॉलेज बस आहूँ। तो मैं कैसे करूँ बहिनी, मोबिल जाना है। अरे आप मन देख सकते हो, एते हमर फैमिली ज्यादा है, बुआ मन भी आहे। तो इडली के पेस्ट ला आप मन देख सकते हो, एते बहुत सारा हो हे। इडली कतिक जन बनी तनी, कतिक जन खाहूँ कि मोर बुआ इंतजार में लगे हवे। महूँ देखत हूँ संगवारी हो, भारी भूख लगत हे, बड़ इंतजार करवात हे ससुराल। बनाया में बहुत एदे हमर बुआ संगवारी हो, खाहूँ तान जाहूँ कि देखा जी। तो बहुत हाँ। संगवारी हो। खाथे अउ जाथे संगवारी हो। हाँ, संगवारी हो। देख ना संगवारी हो, हमर बुआ एको कन काम नहीं करे संगवारी हो, अब्बड़ कर ले। संगवारी हो, तड़का लगाए के लिए मिर्ची और मीठा नीम के पत्ती, जीरा, सरसों ला डालबो अभी तड़का में। ये दे इधर थोड़ा सा डाले नहीं ओमे। तो बस नमक और ये दे हल्का मिर्ची वगैरह। देख सकते हो संगवारी हो, हमर साली, वैसु और मैं हवन, और अभी सरसों डला हे और मीठा नीम डला हे, मिर्चा डला हे। अभी नारियल के चटनी बनाए बर तड़का लगात हे। नारियल चटनी के पेस्ट जो है ला बनाए डले हे और नारियल चटनी ला भी बनात हन। तो पेस्ट ला एमे डालही तड़का मारे के बाद में। तो आज घर में बने वाला इडली मैं पहली बार खाने वाला हूँ। भारी मेहनत से तैयार होय संगवारी हो, काली भिड़े रहिस हे पूरा, इससे सोडा लाद रही, फेंका गे रही भैया कुरिया में। चलो, ता देख सकते हो। छौंका भी में डाली। देख सकते हो, बुआ को मुंह पानी आ चुके हैं। कब चूरी, कब खाऊं कहिके देखत संगवारी हो, पूजा पाठ में नहीं जात। जी, जी। छौंका संगवारी हो, पेट में पोटर पोटर होथे। चूहा कूदत हे। चूहा कूदत कथे, दे, दे, दे। देख सकते हो, वैसु ह खोवत हे जो नारियल चटनी के पेस्ट हे ओला। इतना पूरा नारियल चटनी है। हाँ, पूरा नारियल चटनी। बाप रे, देख सकते हो संगवारी हो, मोला तो खतरनाक दावत दे दे हे मन ह, अलकरहा टाइप के। तो देख सकते हो, सब आहे संगवारी हो, तेकर सेती बहुत सारा मेहमान आहे, काबर कि पूजा पाठ हे बरसी वाला दादाजी के। और एती देख सकते हो, मिर्चा जरे चालू हो गए। तो निशा से निवेदन है कि गैस ला थोड़ा फ्लेम ला कम करें। फ्लेम ला पूरा बंद कर दिस लेकिन। जरे का सोचो के संगवारी हो, ये देख सकते हो तड़का मरा हे ये। तो मैं पहली बार देखत हूँ ऐसे होथे करके। मैं हा नारियल के चटनी के पेस्ट ल कढ़ाई में डाली कहत हूँ, तुमन पेस्ट ल सीधा में डाल देव। हाँ, तो ऐसे नहीं करे ना। हाँ, तो ये चला मोला देखना रहिस। कैसे बनाथो संगवारी हो, बताओ कमेंट कर। आप मन कैसे बनात हो तेल बताओ संगवारी। देख सकते हो संगवारी हो, बड़े जन गंजी में इतना सारा बनाए हे दादा, कैसन कन खाई समझ नहीं आत हे। ये दे मढ़ात रहे हे ला। मधु बनात हे, हमर साली हे। अरे, धुआं के साइड एकदम, धुआं के कारण एकदम। धुआं के कारण बहुत अच्छा लगत संगवारी हो ये। लेकिन खतरनाक कन बनात हो, सही में देखत हो ते। अरे, तब महफिल इतना है ना। अरे, महफिल इतना है ना भाई। हमर दादी हा कतिक जन बनी त कतिक जन खाहूं कि देखत संगवारी हो। देख सकते हो संगवारी हो, चटनी भात ला चिखवात हे, बने नहीं अभी इडली है। और चीख के देख, नमक कम है कि ज्यादा है। संगवारी हो, कॉन्फिडेंस नहीं है अपन आप ऊपर, नमक कम है कि ज्यादा है कि चिखवात है। देख सकते हो संगवारी हो, ले तो। एक नंबर लगे संगवारी हो, मैं खतरा कन खाऊं, मजाक नहीं करत। संगवारी हो, नीचे हमर चाची हा, चाचा बर ड्यूटी जाही ता टिफिन बनाए के तैयारी चलत हे, सब्जी बनात हे। का सब्जी बनात हे चाची? हैं? बंधी। बंधे दे सुधरा हे, बंधी आलू बनावत हे। ये दे तड़का वड़का लगे भैया, खतरा हे। ये दे हमर चाचा से मिलवाबो दे। ए संगवारी हो, वो चाचा हरे, हाँ, वो सगे चाचा। ले चाचा। हाँ। जय जोहार, ले। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ, मैं अपन चाचा ल बहुत मिस करथों संगवारी हो, शादी के बाद एकदम। तो हमर इडली बन के तैयार हो गए हे। सुक्का खा। बुआ हा जुच्छा खाहूं कि तो जुच्छा खवाबो दादा, ये दे दे। ये दे। चटनी देत हेवे। मम्मी हा। फूफा, चीख डले। ए हमर फूफा रे संगवारी हो। चश्मा लगा लगा खावत दई ये दे। फूफा, लेन जय जोहार, जय छत्तीसगढ़ कहा ना गा। ले चल बोल। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। एती ना देखना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ हे, मुंह में डालत हों। हीरो, हीरो। हमर हीरो फूफा हरे संगवारी हो, ये दे आप मन देख सकत हो। इडली खाए के तैयारी चलत, दे दे, दे दे। हमन बहुत एंजॉय करत हन, बहुत ज्यादा। अही हमर बहिनी नहा डले हवय। नारियल चटनी, नमक थोड़ा कम लगत। ए दे। हाँ, त ले, I love you बोल। ए, मैं निकल, मैं आया। हे, भगवान, कहाँ थे? सब आते, सब समझता है। नहीं, बोल नहीं, हाँ। मोला बोलना हो ना, समझ रहे हो? बुआ जी, तेरा दादी। समझ रहे हो? समझ रहे हो? ले ना, I love you. अरे। ले ना, एक खा। लेना, लेना, ये दे दे, लेना, लेना। लेना दादी, अब्बड़ हंसथस। भई गे नी। लेना। एक घाव अउ। हमला सुनाइस नहीं हे एक बार, दादा। हाँ, बोल दे, सुनाइस हे। हमला सुनाइस नहीं हे दादा। ए संगवारी हो, शर्मा गे हमर दादी हा। गबर गबर खावत हे। अब बीस नारियल चटनी दे रहो संगवारी, दुख घना हो गे। पूरा सिरा डलथे दादा, कैसे खाथे ते। अही हमर फूफा हा चटनी के साथ आनंद लेथे, इडली के कोन खाथे? ये आधे नहीं खावत हे। नया चटनी। हाँ देख, का चटनी है फूफा? आमा चटनी। आमा चटनी साथ झोरियात रे भैया, हाथ रे। वहाँ मुँह कान में लटके ते देखत। ले खाओ, खाओ आराम से। संगवारी हो, तड़का लगाथे सांभर चटनी बर। मिर्ची, अउ का का हे चाची? सरसों। सरसों। ओखर बाद हे, ओखर बाद हे, दे चाची, दे। प्याज, मीठा पत्ती। प्याज और मीठा पत्ती। उसके बाद टमाटर। तड़का लगही। धनिया, मिर्चा, अदरक। एक दे माटी दे। टमाटर डाला के संगवारी हो, डाल जल्दी। संगवारी हो, डालत हे सांभर चटनी ला। एक दे डाल डालिस रे तड़का में रे। ओकर बाद बन के रेडी हो ओकर बाद सांभर मसाला डालबो। हाँ, सांभर मसाला डाली, फिर ओकर बाद बन के रेडी हो जाए। तन खाबो। तन खाबो। ले संगवारी हो, वीडियो में बस बने रहो, वीडियो में बने रहो, आगे देखबो, देखाबो, खाबो तेला। यहाँ संगवारी हो, अभी तक के तो यहाँ दे शुरुआत बस होय हे, वो भी यहाँ दे एती अलग बनत हे, ओती गैस में अलग बनात हे। मोला 2-2:30 बजे तक के इडली बनत रही, तइसे लागत हे। कतना बेर ले बनाहूँ, समझ नहीं आत। देख सकथो संगवारी हो, ये हरे सांभर चटनी, नारियल चटनी और इडली मोर लिए आ चुके हे। कूलर चलत तेकर लिए नॉइस आत होही, त फिर क्षमा चाहत हूँ। अब खाना हे ला, चलो तो फिर खाथन। देख सकथो संगवारी हो, बहुत ही अच्छा बने रहिस हे, पूरा सिरा गे हे। अब ए परदादी खात हे, ए परादी। मैं नहा लो अब, खा के तुरंत नहीं नहा, थोड़ा देर बाद नहा। संगवारी हो, धुआं के मारे आँखी कान ह ललबेंदरी होवत हे। तीन महान आत्मा मन खाए ल बैठे हे दई। देख सकथो संगवारी हो, वैसु इडली निकालत हे। अब एकर बहिनी मन बैठ के खात हो डहन, देख सकथो। हाँ, संगवारी हो, बस बती करत हे। उतना टाइम में काम करत रहे, कोई देख नहीं सके, अभी खात हो तो देख नहीं सकते। हाँ संगवारी हो, मजाक करत हो, काम करे सबो झन मिल के बनाए हे, तब खावत हे। लास्ट में अभी वैसु खाही, तन ओमन फेर बनाए के चालू कर। तो ये देख सकथो संगवारी हो, बहुत मेहनत करे के बाद वैसु ला अभी खाए बर मिलत हे इडली। तो ये जो इडली वाला वीडियो रहिस हे, ये वाला वीडियो ला यहीं पे समाप्त करथन संगवारी हो। चलो, प्यार दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।